भतरा हमर ले बिना नाही सुतेला। रतिया के दर्द त भोरहरिया उठेला आ भतरा हमर ले बिना नहीं सुतेला। तहे भौजी तोरा के तोरा नैयर से काहे खातिर लियल बा? लेवही खातिर ना। रे मर्दा हमर ले बिना नाही सुतेला। ना भाई लोग तोनिए लोग बताओ केहू आदमी अपना मेहरारू के ससुराल से बुला के काहे खातिर घरे लियावेला? ओकर बढ़िया मारेला ना। आई कहतिया कि हमार भतार ले बिना सुतबे न करेला। त हे भौजी तोरा के जति करे खातिर लियाल बा वही करता ना कि हई सरवा के घर मारता। रतिया के दर्द भोर हरिया उठेला। भाई लोग तोनी सोचत हकबा कि एकरा के काहेला गाड़ी देता। अरे भाई लोग यही सरवा तो जर है, यही सरवा सिंगर है। यो बहिन चोदवा बार बार बीच में आके डिस्टर्ब कर देता है। चढ़ली जवानी में आवे बुखार हो, कम नहीं पड़े दवैया हजार हो। छरली जवानी में आवे बुखार हो आ काम नहीं करे दवैया हजार हो। ए भौजी तू सब छिनर झपे बारू। जब उ तोर लेवे जाता तो तू देते नहीं खू। आ जब माने उ हर दिन तोरा लेवे जाता तो कहतरू कि हमर सैया जी ले बिना सुतते नहीं के। आ जब उ ना लेवता तो कहतरू कि हमरा जवानी में बुखार लागता। हमरा के एगो बात बताव, तू करवेबू तो करवाव आ ना करवेबू तो इहो बतावा। आवे बुखार हो। देखा भौजी जवानी में जब बुखार लागेला तो दवाई से ज्यादा हाई जरूरी होखेला। लेकिन तू तो कहतारू कि हम देबे न करब तो तोर बुखार कैसे ठीक होई? आवे बुखार हो। देखा भौजी जवानी के बुखार के असली इंजेक्शन ये होखेला। उ जब तोरा भीतरी जाई तब कौनो बुखार तोरा भीड़ में ना आई। करवेबे न करबू तो बुखार से लगबे करी, जारो लगी। आला जवन रतिया के नहीं बचेला। हाँ उ एगो अलग बात है कि उ सरवा के जन रात के खाला उ ना पचत होई तो उ रात भर बिछौना गरम करत होई, महकावत होई, उ अलग बात है। लेकिन एकरा में हो कनेक्शन ना जोड़ू। लेहला टंगरी में टंगरी फसाही, रात भर चिल्लाही जाही माई। हट बहन तो देखनी से साफ एकदम पागल बना के धो देले बा। केहू आदमी के भतार ले बिना ना सुतता तो केहू आदमी के जब भतार करता टंगरी में टंगरी फसावता सरवा रात भर मैं चिल्लाता। बहन तो देखनी ना जाने कौची कहले बा सरवा। ऐसा ने कोनो सुर ताल वाला गाना होकेला। आ यही गानवा पर हमनी से कुछो कह दिले तो कहला सरवा बोरी करी आवेला। रात भर चिल्लाही जाही माई। हे भौजी आई माई आ उही माई चिल्लाल मत कर। हम कहतनी हमर एगो सलाह माना, हमर एगो बात माना। हम तोरा से फ्री में एगो राय देवतानी, एगो सलाह देवतानी। तू चिल्लाए से बच जइबू। जैसे ही तोरा टंगड़ी में टंगड़ी फसावे अपन बुढ़िया के जात लियल करिया, सरवा के घुसई न दिया, ना घुसिया ना चिल्लाइबू तू। पूरा ठूस के मारा तमाजा पूरा ठूस के। एक बार भौजी के मुंह के एक्सप्रेशन देखा। जैसे ही भौजी अपन मुंह बनावतिया है कहे के बेर कि मारा तमाजा देखो ठूस के। वो हिसाब से लागता कि भौजियों के खूब मजा आवता। तब भौजी मजा आवता तो मरवा गाड़ी मरावे खातिर वीडियो बना के नाच के हमनी के जनाव तारू, झूठो का एक्टिंग करत तारू कि टंगड़ी में टंगड़ी फसावी ली तो मजा ना आविले। सुखल कुदावे लागे से जे पना खड़। अरे पगला के चोदू जोशियाल रहला, लेकिन तू तो ना जोशियाल रहलू। एगो सेंस नाम के चीज होखेला। जब तोरा सुखले में घुसावे लागेला आ तोरा दुखाए लागेला, मैडम तोरा दुखाता तो तोरे दवाई लेवे कोई तो तू छुट दे अपना सामानों पर थूक लगा लियल करा, ना तो खड़ुआ तेल लगा लियल करा, सुट दे घुस जाई। तब तोरो मजा आई ओकरो मजा आई।